जय भवानी, जय सेवालाल। तम देखरे छो RB नायक TV Banjara YouTube channel. मार नाम छ रामजी नायक पवार, घम्या नायक तांडा, गाम मुनगेपल्ली, तालुका नारायणखेड, जिल्हा संगारेड्डी, तेलंगाणा। 16 तारीख, 7वो महिना, 2025 साल, मारुती नायक चव्हाण तेरावी निमित्त भजन कार्यक्रम, मथुरा तांडा, तालुका जुक्कल, जिल्हा कामारेड्डी, तेलंगाणा। कवि गायक अविनाश राठोड, चिखली तांडा, कर्नाटक। अरे मनक्या, हमार चंदन महाराज खूब अच्छे प्रकारेती केन चलेगो। हा। निकळो दन डुबे वाळो। वा। जन्मो मनक्या मरे वाळो। मरे वाळो छ। ओशे प्रकारती निसर्गेरो नियम छ। हा। करताणी बापूर निमित्तेती आजेरो नामदानेरो भजन, हा, आणि सवार अन्नदान। शाबास। वरे सारू आपण भजनेन सुरुवात करेरो, सुरुवात। करेरो। वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ, निर्विघ्नं कुरु मे देवो सर्वकार्येषु सर्वदा। गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरा, गुरुर्साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुदेवो नमः। अलंकावती धन्यभूमी पवित्र, ते नांदतो ज्ञानराजा सुपात्र। तया आठविता महाघडे पुण्य राशी। नमस्कार माझा सद्गुरु ज्ञानेश्वरासी। बोला पुंडलिका वरदे हरी विठ्ठल। श्री ज्ञानदेव तुकाराम। पंढरीनाथ महाराज की जय। माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय। जगद्गुरु तुकाराम महाराज की जय। आदिमाया शिवशक्ती भवानी की जय। सेवालाल महाराज की जय। बाल ब्रह्मचारी रामराव महाराज की जय। गुरुवर्य रामरावजी महाराज की जय। बोलो रे भाई सब संतन की जय। म गाऊं रे मंगल नाम गणेरो गणपती हरी। म गाऊं रे मंगल नाम गणेरो गणपती। ओ। रे मंगल गणपती हरी। म गाऊं रे मंगल नाम गणेरो गणपती। ओ, छेनी के रे याडी तोन, छेनी के रे बाप। जलमेन आये देख तू पोया पोया, प्यारी तू तोया पोया। पिवळो पितांबर पेर धोती। गणेरो गणपती हरी। म गाऊं रे मंगल नाम। गणेरो गणपती। ओ, छेनी के रे याडी तोन, छेनी के रे बाप। वा वा। जलमेन आये देख तू तोया पोया, हरी तू तोया पोया पे। बोल, बोल। पिवळो पितांबर पेर धोती गणेरो गणपती हरी। म गाऊं रे मंगल नाम गणेरो गणपती। अहो। मामा, वा, तू शई कामेन सुरुवात करत असना, गणपती गजाननेन हाक मारणो धाकज। ज्ञानेश्वर महाराज सुद्धा ज्ञानेश्वरी लखत असताना पहिले पाने परो गणपतीरो वर्णन करनाको। किदो, किदो। कशा प्रकारे ती? ओम नमोची अध्याय। वेद प्रतिपाद्याय। जय जय आत्म सौ संवेदात्म रूपा। देव तुझी गणेशु। सकलात्मती प्रकाशु। मने निवर्ती दासु अवतारी जो। असे सुंदर शब्दे माई गणपतीर वर्णन करनाको केताणीन। वा, वा, वा। वो गणपती याडी छेई, बापई छेई। छेनी, छेनी। आदि अनादि काळेरो गणपती। हा वा। वोर सारू आपणे हाक मारेरो हाकज। मारेरो। रूप तारो देख घणो सुंदर। बेसेन हरी तोन देख उंदर। या बे गाऊं रे मंगल नाम। गणेरो गणपती हरी। म गाऊं रे मंगल नाम। गणेरो गणपती। अहो। हा। वो गजाननेर रूप अतरा सुंदर छ। खूप सुंदर छ। मोठे मोठे छादळ आवडा कान। हा। हातीरो सोंड। वा, वा, वा। अन आवडा मोटो पेट। हा। अरे वो गणपतीर आवडा मोटो पेट कसे सारू हेणो? कसेर हेणो? तो जत्राई काई वाते वोर काने माईती सांभळच। हा। वो हृदयेर माई साठवण करे, साठवणच। वो बापून दी शब्देर माई हाक मारे। हा। आणि आज जेरो कार्य छ, कशेरो छ, कहा छ। हाव ने, हाव ने। साधू संत केन चलेगे। केगे। कोण दिवस येईल कैसा? नाही देहाचा भरोसा. ये देहेरो भरोसो छेई रे। छेनी, छेनी। नाशिवंत देह जाणार सकळ आयुष्य। आयुष्य खातो काळ सावधान केदने। ये देहेन काळ खायवाळो छ। हा, हा। करताई तुकाराम महाराज केन चलेगो। हो। एरे सारू कीदो रे आट हो, शेवट तारो मीठो वेणो। एरे सारू कीदो रे। एरे सारू कीदो रे। करताणी कीदो रे। आता निश्चिंतीने पावलो विसावा. कुंटली या दावा तृष्णेची. ओरे सारू कीदो रे आट. एरे सारू कीदो रे. अहो. याजसाठी केला होता अट्टहास. शेवटचा दिवस गोड व्हावा. अंगेर चरणेम तुकाराम महाराज के दिनो. के दिनो. आता निश्चिंतीने पावलो विसावा. वा रे वा वा. कुंटलिया धावा तृष्णेचिया. शाबास, शाबास. तृष्णेचिया कतो काई मामा? हा। इच्छा आणि तृष्णा ये दोई सक्की भेने छ। सक्की भेने छ। आपण जते ताणी मरानी, 99 वर्षेर वेजाय मनक्या। हा। तरी वर इच्छा मरेनी, वर इच्छा तरुण रच। हाव नी, हाव नी। वशे प्रकारे ती तृष्णा सुद्धा तरुण छ। हाव। पण आज बापू वा, वा, वा। वर जत्री धावपळी, संसारेर धावपळ होती नी। हाव। वो आज खुटगी छ आणि निश्चिंतपणे ती। वा, वा, वा। वो जको आज बेसगो छ बेसज। आज वो निश्चिंतपणे ती बेसगो के ताणीन। हाव। आज वो बापू नामेरो जागर। वा, वा, वा। ओर नामेर गुणगान। हाव। कसे सारू? कसेन? अबे ताणी जो अट्टहास करन आयच। आयच, आयच। ई शेवटेरो जको मिठो वेणो मिठो। करताणी वो बापूर नामेर वाजा वाजेन लगो। हाव। तांडे माई वाजा कसेरो वाजरो छ। ए वाजा वाजरो छ, भजन चालरो छ। बोल भाई बोल। मारे बापेरो कारिया वेरो छ नी रे। ए वाजा वाजरो छ, भजन चालरो छ। मारे बापेरो कारिया वेरो छ रे। ओ, गामे गामे दिलाय संत लोकुना। बोल भाई बोल। राम नामेर भाव चिंतन करेना। हा, हा, हा। भजनेन सुरुवात करानी रे। ए वाजा वाजरो छ। मारे बापेरो। ओ, गामे गामे दिलाय संत लोकुना। राम नामेरो भाव चिंतन करेना। बोल, बोल, हॅलो। भजनेन सुरुवात करानी रे। तांडे बाबा जागा जरो वाजरो सा। ए वाजा वाजरो सा, भजन चालरो सा। मारे बापेरो कारिया। रो रे राम। अहो। देखो नी मामा। हावड। आज ये तांडे माईती बापू चलेगो। चलेगो, चलेगो। बापू चलेगो जेन 13 दन वेगे। हा। पण आज वो बापूर नामेरो वाजा वाजन लगो, वाजा वाजन। कसे सारू वाजा वाजरो? हा। ओर नामेर जागर हेणू, ओर आत्मान कतीतरी शांती मळणू। मळणो, मळणो। केताणी जको गामे गामेती संत लोक बला लिदे रे। हा। संताची महिमा. बहुत गेले दुर्गामा. आले बहुताचे कामा. शब्दाचे कामा न येत असे. असे हमार गुरुवर्य माऊली रामरावजी महाराज। वा, वा, वा। येंदूर महिमा, येंदूर शब्देती, येंदूर विचारेती ओ बापून कधीतरी मोक्ष मळिये। वा, वा। करताणी गामे गामेती संत लोकून बला लिदे कसे सारू? कसे ना? राम नामेर चिंतन करे सारू, चिंतन करे। आणि चिंतन किदे तो काई वच? हा, वा। तारे जन्मेरो बापू वेगो विये बाबा। राम नामेती ऊतो वे जाव मापा। करताणी आये तारे द्वार नी रे। ए वाजा वाजरो। हमारे बापू रो कार्य रो। अहो, तारे जन्मेरो बापू वेगो विये बाबा। बोल, बोल। राम नामेती ऊतो वे जाव मापा। वा, वा। करताणी आये तारे द्वार नी रे। ए वाजा वाजरो। मारे बापू रो कार्य। अहो। देखो नी मामा, भजन काई कछ? काई को? तारे जन्मेरो बापू वेगो विये पाप। जना ये भजनेर मा हे जाय माप। मनक्या पाप करणो करन करेनी हो। हा नी। न जाणे कनाई तरी कदाचित हे जावच। चालतू चालतू पाप मनक्यान घड जावच। वा, वा, वा। मनक्या जिवंत र जना ऊ पापेरो नाईसा वेनी। हा। पण जे वेळा उपरे बापू चलेगो, वा। वो बापूर नामे पर नाम चिंतन जर करिये तो। साधु संत के दिने नी। के गे? नामसंकीर्तन साधन पायी सोपे, जळतील पापे जन्मांतरी। नाम नाम मात्र साधन सोपा छ। छ, छ। पण ये नामेती जको जन्मांतरीचे। जन्मांतरीचे। कतरा तरी जन्मेरो। हा नी। वो पाप नाहीसा वे जावच वोरे सारू। हा वा। बापू चलेगो। चलेगो, चलेगो। आपण बी जायवाळ छा। कोनी, तम रेवाळ छो। हनु काई छी दुःख मोटो छो। कोनी, महाराज लोक रेवाळ छे। मनक्या जाणू ई दुःख मोटो छे। वा, वा, वा। चक्केती मोटो दुःख केन कच, जेन गरीबीरो दुःख कच। हा। कन्यादान येरो दुःख कच, पण मनक्या जारो ई निसर्गेरो नियम छ। वा, वा। आणू लागच, जाणू लागच। हाव नी, हाव नी। ई सृष्टीरो नियम छ। हाव। करतानी बापू बदल एक भजन बोला, भजन। काई वेगो नाकू काई वेगो। मारे नायक बापून काळ घेर लेगो। बोल, बोल। काई वेगो ना। काई वेगो, बापून काळ घेर लेगो। ए काई वेगो ना। काई वेगो, अरे बापून काळ घेर लेगो। ओ, काके माई झोळी घाल आयो देख माळी। बाबा। साधु संत केन चलेगे मामा। हा बाई। काळाची उडी पडेल बा जेव्हा. सोडवेना माय बाप. कोणी कला गो? यमरू फेरो माळी। वा, वा, वा। काकेर माई झोळी घालले ताई जको माळी चलो आरो चलो। आणि ये बगीचार माई, तांडो रूपी बगीचार। हा। ये बगीचा माईती जको बापून। वा, वा। ई बापू नामेरो फुलाचो वाटो। हा, वा। आणि फुल तोडले ताई जको चले गो। माळी चलो जारो चलो। साधु संत केगे मामा। काय केगे? मज पामराशी काय थोरपण, पाहिची वान पायी बरी देवा। वा, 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 वा। वेडे वाकुडे गाईन दास तुझाच होईन। तारे छाकेगे। वेळेरो बंधन। हा। व्ही जको सेवा। वा। वो बापूर चरणा अर्पण करा आणि आपण जागा लेरो जागा। जगद्गुरु सेवालाल भगवान की जय।